न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राज्य शासन द्वारा छत्तीसगढ़िया ओलंपिक 2023-24 के हरेली त्योहार के दिन 17 जुलाई के होही आगाज। लइकन से लेके बुजुर्ग तक तीन आयु वर्ग के प्रतिभागी ले सकही हिस्सा। छत्तीसगढ़ म 27 डिप्टी कलेक्टर के करे गइस ट्रांसफर। अधिकारी मन ला एक जिला से भेजे गइस दूसर जिला। कुछ अधिकारी मन के प्रभार म भी करे गइस परिवर्तन। शशांक पांडे ला भेजे गइस बालोद। जगदलपुर केके रेल लाइन के अरकू सेक्शन के नजदीक चिमड़ीपल्ली अउ बोर्रागुहालू रेलवे स्टेशन के बीच लैंडस्लाइड के कारण रेल लाइन म गिरिस बड़े पत्थर, जेकर ले ट्रेन मन के आवागमन होइस ठप। पाठ्यपुस्तक निगम के पूर्व जीएम अशोक चतुर्वेदी ला एसीबी के रिमांड खत्म होए के बाद कोर्ट के आदेश म भेजे गइस जेल। आय से अधिक संपत्ति के मामला म होइस कार्रवाई। 10 दिन पहिली एसीबी ह आंध्र प्रदेश के गुंटूर ले चतुर्वेदी ला करे रहिस गिरफ्तार। दुर्ग पुलिस ह ऑनलाइन सट्टा चलवइया मन के खिलाफ करिस कार्रवाई। मामला म दीपक नेपाली के भाई नीरज नेपाली समेत चार लोगन ल करे गइस गिरफ्तार। Mobile, laptop, router, passbook, ATM अउ करोड़ों के हिसाब किताब के चलिस पता। दुर्ग भिलाई रोड म बनत ओवर ब्रिज म होही गर्डर लॉन्च, जेकर कारण छत्तीसगढ़ ले होके जाने वाला नौ ट्रेन ल 16 से 17 जुलाई के करे गइस कैंसिल। घंटों देरी ले चलही लंबा दूर वाला आठ ट्रेन। दुर्ग के जामुल थाना क्षेत्र अंतर्गत छावनी चौक म हिट एंड रन मामला म आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी अनमोल यादव ह बाइक सवार भाई बहिनी ल मारे रहिस टक्कर, जेमा युवती के हो गे रहिस मौत। जांजगीर चांपा शिवरीनारायण थाना क्षेत्र के राहौद म बिजली विभाग के लापरवाही ले 11 केवी तार के चपेट म आए ले पीएचई कर्मचारी अनिल तिवारी के इलाज के दौरान होइस मौत। छत मरम्मत के दौरान होय रहिस हादसा। कांकेर पखांजूर थाना क्षेत्र के पीवी म क्रिप्टो करेंसी मार्केटिंग कंपनी म कोर ग्रुप के सदस्य बनाए के नाम म 11 लोगन ले करीब 6 लाख ले करे गए रहिस ठगी। गढ़चिरौली के मुलचुरा ले आरोपी अभिजीत बोस ल पुलिस करिस गिरफ्तार। स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी मीडियम स्कूल बिलासपुर के सीपत म होइस शाला प्रवेशोत्सव के आयोजन। तिलक लगा के पुस्तक वितरण कर नव प्रवेशी लइका मन के करे गइस अभिनंदन। मुख्य अतिथि छत्तीसगढ़ शासन मछुआ बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर ह स्कूली शिक्षा ल बताइस जीवन के नींव। नवमी के 50 बालिका मन ल करे गइस साइकिल वितरण। शाला प्रांगण म पौधारोपण कर सुरक्षा के ले गइस संकल्प। विशिष्ट अतिथि के रूप म सहकारिता प्रकोष्ठ के जिला अध्यक्ष दुबे सिंह कश्यप, प्रमोद जायसवाल समेत अन्य अतिथि मन रहिन मौजूद। बिलासपुर तखतपुर क्षेत्र के खम्हरिया के सरपंच पत्रिका ध्रुव ह खुद ल पद से मुक्त करे बर दिहिस आवेदन। पंचायत म विकास कार्य नइ होए ले असंतुष्ट होके विधायक रश्मि सिंह समेत कलेक्टर, एसडीएम, जिला पंचायत सीईओ ल आवेदन देत हुए पद ले मुक्त करे करिस मांग। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर खड़गवां थाना क्षेत्र के पोड़ी बचरा चौकी इलाका म मोबाइल बनवाए दुकान पहुंचे आदिवासी भाई बहिनी के दुकानदार उमेश ठाकुर अउ पत्नी बीजेपी नेता इंदु ह बंधक बना के लात घूंसा अउ डंडा ले जम के करिन पिटाई। दुनों ले धुलवाइस बर्तन, कपड़ा अउ जूता। आरोपी उमेश ठाकुर ल कर लेहे गइस गिरफ्तार, त उहें आरोपी इंदु ठाकुर हे फरार। नक्सल प्रभावित क्षेत्र बस्तर म नक्सली मन 24 पेज के प्रेस नोट जारी कर 28 जुलाई से 3 अगस्त तक शहीदी सप्ताह मनाए के करिस अपील। पाछू वर्ष मारे गए रहिस 97 नक्सली कमांडर। ड्रोन अउ हेलीकॉप्टर के जरिए करे गए हमला म कई ग्रामीण के घायल होए के भी लिखे गए हे जानकारी। कोरबा उरगा थाना क्षेत्र के ढंढनी गांव म एक पति ह अपन पत्नी ऊपर लोहा के घन से हमला कर उतारिस मौत के घाट। ओकर बाद खुद भी फांसी लगा के करिस आत्महत्या। मायके से लौटे के बाद होए विवाद म महिला के सिर म हथौड़ा ले करिस वार। फिलहाल मामला के जांच म जुटे हे पुलिस। कांकेर पखांजूर इलाका म दू बाइक के जोरदार टक्कर म शिक्षक के होइस मौत। उहें, दूसर बाइक म सवार युवक भी गंभीर रूप से होइस घायल। पखांजूर निवासी रविंद्र मजूमदार मरोड़ा प्राथमिक शाला म प्रधान अध्यापक के रूप म रहिस पदस्थ। बाइक से स्कूल जाए के दौरान होइस हादसा। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।